अक्कु तेंगा लगी लिक्की होरमय एंगा कत्था मेंदरा लिक्की रहते। लगे अन्ती। हेलो। हेलो। Hello. एकासे नेटवर्क रई, पता मल लग्गा लक्की रई। एंगा कत्था मेंदरा लक्की रई नी होरमर गे? जरा जरा समन्ते कत्था एंगा मेंदरा लक्की रई होरमर गे। लगे अन्ती। इदिन जुक्की नन्दन अरा कत्था कछनखरना ओरे नन्दन। लगे ठीक रई। जोक नीम हनी नोटिफिकेशन एरका मनोर, जेएसएससी ओन्टा पुना नोटिफिकेशन ओथरकी रई। आ तेंगा लक्की रई कि जेएसएससी गही जे पुना हनी जे मन्ना बर रहचा, एग्जाम मन्ना बर रहचा, राइन जो मन्ना बर रहचा, आ फिर बरचकी रई, अइय्या नू नाम एरा ओंगदत कि इय्या नू जो पुना नोटिफिकेशन बरचकी रई, अइय्या नू आद जोक कत्था बाचकी रई। तो इदिन नाम एरते कादत, एन्देर एन्देर कत्था बाचकी रई। अरा इदी के पत्त नू नाम कत्था कछनखरते कालोत नाम। ठीक रई। लगे। जेएसएससी जे मने तंग्है पुना कत्था बाचकी रई, आ कत्था नू आद बाचकी रई, जे यानी जेएसएससी सीजीएल जे रई, झारखंड सामान्य स्नातक योग्यताधारी संयुक्त प्रतियोगिता परीक्षा 2023। ई परीक्षा जे रहचा, जे मन्ना बर रहचा, पहें अक्कुन ईद मना पोल्लो। इय्या नू एन्देर कत्था बाचकी रई, इदिन नाम एरदत होले इय्या नू इन्ना ता दिम नोटिफिकेशन रई 11/12/2023 ता। झारखंड सामान्य स्नातक योग्यताधारी संयुक्त प्रतियोगिता परीक्षा 2023 गही संचालन हेतु चयनित एजेंसी द्वारा कत्था बाचका रई कि 16/12/2023 अरा 17/12/2023 गही निर्धारित परीक्षा गही आयोजन नन्ना नू आद पोल्ला लक्की रई। एन्ने लेखा कत्था आद बाचकी रई। ई चड्डे प्रासंगिक परीक्षा जे रई, जे मन्ना बरई, बरना उल्ला गूटी नू इदिन स्थगित नंजका रअनर। ठीक रई। परीक्षा मन्ना गे जे नेड्डा रई, अदी गही प्रकाशन चाड़े नम्है मझी नू बरो अरा ईद वेबसाइट नू बरो। तो इदिन होरमारिन एरते रअना रई। ठीक रई। तो एकासे एकासे रई, इदिन अख़चकर नीम। तो जे रइन जे मन्ना बरई, इदिन एड़ नू काना रई। ठीक रई। ओन्टा कत्था इदिन बओन, होरमर नन्ना नन्ना कत्था तेंगा लक्कनर, होरमर गुसन कत्था मेना गे बाल बातारा लक्की रई। पहें इदिन अख़ा काला कि एकअम नलख नन्ना रई। तो ने नन्नर आरिन अख़नर कि एन्देर एन्देर नन्ना रई। तो सरकार नू जेएसएससी नू जे आलर गुट्ठी रअनर, आर रइन गही जे तैयारी नना लक्कनर परीक्षा गही, तो अइय्या नू जोक जोक दिक दिक आर गे मनी, अरा अन्ने लेखा मना लक्की रई, पुना पुना कत्था मना लक्की रई। आलर हूँ नन्ना नन्ना आलर ढेर बग्गे लेखा नू लक्का रअनर। तो अइय्या नू आर ढेर बग्गे कत्थन घोखनर द नन्नर, अरा अदिन एकाबारी नना पोल्ला लक्कनर, ख़न्ने आर अन्ने लेखा बाचकनर। तो अन्ने लेखा कत्था मला मेन्ना रई। इबड़ा गुट्ठी जे सरकार नू मनतेंग रई। नेला नीम हूँ मना दरा असन नीम अंड़सोर, अदरा एरोर, एन्दरा दिक दिक मनी, एन्दरा मला मनी, अदिन नीम एरा ओंगदर। ठीक रई। जोक रई इच्छा शक्ति गही कत्था जे बअनर गुट्ठी होरमर, तो ले ठीक रई, जैसा रई, नीम बचनुम रअके। ठीक रई। अरा जैसे कि अक्कुन गुट्ठी जेन जेत्ता बेन मेहनी मेन्ता चिच्चका रअदन, आ मेन्ता नू हूँ ननोर होले निमा गे 60% सिलेबस एन्ने लेखा दिम कवर रई। 60% लगभग क्वेश्चन नंजकन चिचकादन, अइय्या नू हूँ नीम एरा ओंगदर, अरा जोक जोक पुना पुना मेन्ता हूँ बरनू ओंगरो। ठीक रई। पहें अक्कुन जे एसएससी सीजीएल गे जे मेन्ता चिआ लक्कन, अन्ने लेखा तो अक्कुन चिआ पोल्लोन एन, पहें मझी मझी नू एन चीनू कालोन एन। ठीक रई। अरा इदिन ओन्टा कत्था बओन, जे एसएससी सीजीएल गे नीम तैयारी ठुन नन्तेरा, अरा अक्कुन जे हनी मन्ना बरी, इदा रइन 21 जनवरी गे, जेपीएससी गे, अदी गे हूँ नीम तैयारी नना ओंगदर। ठीक रई, ने ने भड़चका रअनर, अदी गे तैयारी ठुन नना, अरा इदिन नना। ठीक रई। तो इजा मा एकसन हूँ निमा गे इजना मल रई कि हाँ, इद मनो, मला मनो, एकासे मनो, मला मनो, अदिन मल एरना रई। ठीक रई। तो नन्नुम काला, एकासे एकासे मनो, अन्ने लेखन चीते कालोन, अरा वीडियो हूँ पुना पुना तरीके ती आद बरनू रओ। लेकिन ती नीम तैयारी उठी नना, एन्दरा एंके मेन्ना रई, होले कमेंट उठी ननके, अरा ओन्टा ईमेल एड्रेस रई, असन नीम हनी दा नोट डाउन नना लो, असन हूँ नीम नना ओंगदर, pankajsirclassroom@gmail.com, असन हूँ नीम ईमेल ननके होले कत्था निमन एन तेंगोन। मखले चैनल नू एन्ने लेखा कमेंट ननोर होले एन चिओन एन। ठीक रई। अरा टेलीग्राम चैनल रई, अइय्या नू हूँ नीम काला ओंगदर। अगर टेलीग्राम चैनल नन्दर, असन नीम मैसेज नन्दर, होले असन @PankajKujur Nanke दरा मैसेज ननके, होले ख़क्खरोन कालोन, असन हूँ नीम मेना ओंगदर। एकासे रई जोक जोक मनो, अदिगे मेन्ता कमते कालोन, अरा क्लास हूँ अइय्या नू बरनू कालो। तो इदी बग्गे एन्ने लेखा दिम घोखदन कि नीम बढ़िया से दौ कुना ले तैयारी उठी नना। एंग्है ती जे मना ओंगी, एकासे हूँ मना ओंगी, अन्ने लेखा नन्ना गे एन चिहुट नन्नुम कालोन निम्है मझी नू। ठीक रई। तो ई जे रई 2023 नू जे रई, ई तो सीजीएल मला मंजा, अक्कुन एरा 2024 नू एका बारी मनी। अरा मना ओंगी कि एका बेरा हूँ ननोर होले 15 से 20 रोज निमा गे बेड़ा ख़क्खरो। ख़ने ई चड्डे रई के मोधरा अमके नन्नुम कालके। ठीक रई। ई बादरा इदिन एन बस मुंजा लक्कादन, इदिम कत्था बअना रहचा। एन्दरा एंके बअना रई होले कमेंट उठी नना, एन्दरा एंके मेन्ना रई होले। अक्कुन कमेंट मल नन्ना रई। अच्छा लगे, कोनो बात मला। लगे अन्ती एकासे मनो अन्ने लेखा कत्था मन्नुम कालो। इदिन बादरा, इदिन एन मुंजा लक्कादन। ठीक रई? दौ।